संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हाल ही में हमन के जो है छत्तीसगढ़ी में जो है नया फिल्म आए है, जेकर नाम है मोर मयारू भौजी 2, जो कि काफ़ी सुंदर फिल्म हावय संगवारी हो। आज ही मैं फिल्म जो देख के आया हूँ, बहुत दिन के सोचत रहें कि मैं कब मैं मूवी जो है देखे जाऊँ करके। बहुत ही सुंदर मूवी है, फिल्म की कहानी भी बहुत बेस्ट है और यहाँ जो नया नया कलाकार जैसे देखे बर मिले हैं, जैसे लता साहू जी हमारे नए कलाकार के तौर पे डॉक्टर के रूप में जो है फिल्म में दिखाई दिस बहुत ही सुंदर तरीके से। निखिल सुंदरानी जी भी बहुत अच्छा एक्टिंग कर दिखाई दिस। आस्था शर्मा जी की एक्टिंग भी बढ़िया, ठीक है ठाक रहिस हे। ओकर थोड़ा कहीं जगह मोला थोड़ा अजीब लगिस, बाकी बहुत सुंदर रहिस हे, जे हिसाब से शुरुआत करे है, ठीक है। मन कुरैशी भैया के तो रोल बहुत ही सुंदर रहिस हवय। तो ये प्रकार से जो हमर छत्तीसगढ़ में जो फिल्म आत हवय, वो काफ़ी सुंदर हवय। और मैं बहुत बहुत बधाई दूँ पूरी टीम ला जो है, जो अतना सुंदर फिल्म बनाए हवय भैया। और कहीं ना कहीं जो हवय, ये समाज ला एक संदेश देने वाला फिल्म है भैया। सबसे पहले तो मोला बढ़िया लगिस भैया कि जो ननद और देवर और भाभी के बीच में जो प्रेम रहिथे, ओला बहुत ही अच्छा तरीके से बताया गया है फिल्म में। कहीं ना कहीं मोला लगथे भैया कि जो मन ये फिल्म ल देखही भैया, तो कहीं ना कहीं ओला भैया और भाभी के जो देखे के दृष्टि कि ओमन कैसे होथे, वो असल में हमन ला फिल्म से पता चलही। तो ये बहुत ही सुंदर चीज़ है और कहीं ना कहीं भाई भाई के जो रिश्ता है, ओला बढ़ावे देने वाला, यानी मजबूत बनाए वाला ये फिल्म है। और कहानी भी काफ़ी दमदार रहिस हवय भैया कि कैसे अनाथ लइका मन जो रहिथे, ओमन धीरे धीरे आगे बढ़थे। भैया, फिल्म की कहानी लाइन की अगर बात करूँ भैया, तो काफ़ी सुंदर हवय। मैं बता दूँ भैया, तो आप मन अगर देखना चाहत हो तो आप मन देखे बर संकोच करिहा फिर भैया, मैं तो अपन कहानी जानना रहता कैसे देखबो करके। तो कहीं ना कहीं कहानी बहुत अच्छा है कि एक अनाथ बच्चा कैसे जो है बड़े व्यक्ति बनथे और कैसे जो है मेहनत करके ओकर छोटे भाई जो हवय वो डॉक्टर बनथे। तो ये सब जो बीच में जो है पूरे फिल्म में चलथे और फिल्म काफ़ी अच्छा है। फिल्म के गाना मन भी काफ़ी सुंदर है और कहीं ना कहीं देख के लगिस भैया कि फिल्म में कुछ जो है अब नया नया वर्जन जो है, नया नया कुछ करे के प्रयास किए जात हवे भैया। तो ये काफ़ी हमारे छत्तीसगढ़ के लिए बहुत ही अच्छा की बात है। और मैं चाहत हूँ भैया कि ऐसे फिल्म जो हमारे छत्तीसगढ़ में आत रहे। तो बस यही है। और मोर मयारू भौजी मूवी जो हवे काफ़ी सुंदर है। तो आप मन भी जावा पूरे जो है अपन परिवार के साथ और देखो फिल्म ला। और बस इतना ही कहना है। फिर वीडियो पसंद आए तो वीडियो लाइक करा और ऐसे रिव्यू जाने बर जो है मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।